दायित्व कर रही है, नेतृत्व कर रही है, ये बहुत बड़ी बात है। जे आज इसके पापा ने पैदा इसे जरूर किया, लेकिन आज इस बच्ची ने अपने परिवार को चला रही है, ये बहुत बड़ी बात है। इस बच्ची के लिए एक जोरदार ताली बजाइए आप सब, इसके हौसला के लिए बजाइए। और हर घर की बच्ची को ऐसे ही बनना चाहिए। बैठ जाए। कि धोते हलू लभ सा, अरे डब से नहाई के, हा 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 या बाघ दिया हो हर की पाता लगवला तूता कहाँ बाबा कि पाता लगवला तूता, पाता लगवला तूता, समुंदर के पानी के खुश भइली जान की, पाके हनुमान के खुश भइल जान की, पाके हनुमान के खुश भइली जान की, पाके हनुमान के खुश भइल जान की, पाके हनुमान के पाता लगवला तूता, पाता लगवला तूता, समुंदर के पानी के खुश भइली जान की, पाके हनुमान खुश भइल जान की, पाके हनुमान के खुश भइल जान की, पाके हनुमान के पाके हनुमान के भक्त कैसे कैसे लंका में जिया जिया आगे बढ़ा, लंका में चल जा, लंका में जाके लंका जरवला, लंका में जाके लंका जरावला, सीता माता के पाता लगवला, सीता माता के पता लगावला, सीता माता के पाता लगवला, सीता माता के पता लगावला, राम नाम देखत रहा हो, राम नाम देखत रहला, राम नाम देखत रहला, मुंदरी छोड़ाई के खुश भइली जान की, पाके हनुमान के खुश भइल जान की, पाके हनुमान के खुश भइली जान की,
पाके हनुमान के खुश भइल जान के हनुमान के भक्त कहता कैसे कैसे था नहीं लागल जिया जिया आगे बढ़ो लंका में भेज जा था नहीं लागल तोहरा के बोल के पारी कोई बेहला नैया अजित हल चल के हर कोई बिहला लइका अजित हाल चल के पारी कोई बेहला नैया अजित हल चल के अजित हाल चल के खेतना बड़ाई खेसारी हो खेतना बड़ाई खेसारी करी तहर नाम के कि कितना बड़ाई खेसारी ओहो अरे करी तहर नाम के चला तो खुश भइल जान की पाके हनुमान खुश भइल जान की पाके हनुमान खुश भइल जान की कि खुश भइल जान की पाके हनुमान